एकर बाल हवे एकर चाल हवे बाल हवे बाल हवे जमाना है बचपन जमाना है बचपन बताना चाहिए ये संस्कृत है तो ओकर दीवाना है और तय का कर दीवाना गुरु और पेंटिंग बने आ रहा है वेटिंग लिस्ट में है 2 तारीख पे खुली मन एकर आगू हवे एकर पाछू हवे एकर कन्या हवे एकर घोड़ हवे एकर आगू हवे कैसे गुरु बताना लागत है तो काम होगे शुरू ऐसे गाने भैया इकर हठी हवैसी इकर देखाई हवैसी हे मोना इकर बाल हवैसी कछो जुर्ती ये एकर चाल हवे इशारा हवे ये टोला में ये कैसे ये दिखाते ये कैसे ये बिस्ती हवे काजल हवे दुनिया हवे चुरी हवे चालर हवे जमाना है
Thank you.